हनुमान लला की जय। तुलसीदास के चरण कमल बार बार मनाओं। गुण गाओं सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीश कपि। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। हे परमेश्वर परम प्रभु, परम पुरुष प्रणमाहि। आदि शक्ति जगदम्ब भवानी, चरण नमामि। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। भिन्न भिन्न स्वरूप उपस्थित मानस के प्रेमी भक्तजन, अब पावन ग्राम नवकेशा, पावन भुइयां नवकेशा के जम्मो माता पिता, लइका, सियान, बुढ़वा, जवान, संगी जहुरिया, ये कार्यक्रम के आयोजक, प्रायोजक, भोजन व्यवस्था करइया और ध्वनि विस्तार करइया माइक वाले और कुशल संचालन करने वाला संचालक भाई, आप सबो के पावन चरणारविंद में हमारी मानस मंडली, राम दरबार मानस मंडली सिवान की ओर से सत सत नमन हे। कृपा करके हृदय से स्वीकार करिहो। काबर आज धन्य हमर भाग्य हे, जोन परमात्मा के कथा सुने सुनाय के अवसर मिलिस। ये समय, ये अवसर सहज में नहीं मिले। बहुत पुण्य करे पड़थे, बहुत पुण्यात्मा जीव ला, जेन अपन पिछले कर्म अच्छा रहिथे, तेने आदमी ला सत्संग के अवसर मिलथे। नहीं, सत्संग अतेक सहज घला नहीं कि कोनो मेर खोजो सत्संग ला पा जाए। अब मैं बता देथंव, आदमी के जीवन अतका व्यस्त हे कि आपके नवकेशा ग्राम में 3 दिन, 4 दिन के नवधा होही, लेकिन दुर्भाग्य अइसे होथे, कतको झन ला के मंच ला देखे नहीं मिले। काबर? ओकर नसीब में नहीं हे। नहीं तो अतका बड़ गांव हे, गांव भर के कोना कोना में माइक लगे हे, सबो जानत हे, खिसोरा तक के जात हे आवाज हर रात कन। लेकिन नवकेशा के आदमी आके मंच ला नहीं देख सके, सुने बहुत दूर, काबर? ओकर किस्मत में नहीं हे। और जेकर किस्मत में रहिथे, तेन ला मिलथे। तो सबसे पहली तो मैं कहता हूँ, सत्संग में आए सीखना चाहिए। कैसे आना चाहिए? तो संत मिलन को जाइए, तज माया अभिमान, जो जो पग आगे बढ़े कोटि नियत समान। ये भाव से आना चाहिए। चल ठीक है, आगे तो बैठे सीख। कैसे बैठना है? जटर बटर नहीं बैठना है। घर के देवता डहर गोड़ ला कतको कोकन देथे जी, और कतको ही डहर गोड़ ला मार बैठे तो नहीं कोकने का के करना है। ये डहर नहीं का देवता। अब बैठे सीख के तो सुने सीख, चुप सुनबे तो बैठे भर में का होएगा, है ना? कंठी माला कर में फिरे, जीभ फिरे मुख माही, मनवा तो दसों दिशा फिरे, ये सुमरन नाही। मैं तो दूर में दिन गया, इसमें देखे हूँ, एक दिन बाबा जी का एक हाथ में साइकिल चलावत रहे, एक हाथ में माला टरकावत रहे। तो मैं सोचा, ते माला टरकावत हे, साइकिल घुमावत हे, तेने को समझ नहीं आया। ऐसे नहीं, ध्यान लगा के भले एक कनी सुने, एक घड़ी आधो घड़ी पुनियाद हो के आद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। एक कनी भले सुने, कोई जरूरी नहीं 5 घंटे, 2 घंटा, 3 दिन सुनना, एक कनी सुन, लेकिन आत्मा परमात्मा लगा के सुन तो जीवन के उद्धार हो। और सुने तो फिर गुने सीख, अब गुने तो जीवन में करे सीख, तब रामचरित मानस टाइम पास के लिए ही रामायण पढ़ना है या रामायण गाना है या रामायण सुनना है, तेकर से उद्धार होने वाला नहीं। जब तक जीवन में परिवर्तन नहीं होगा, आत्मसात नहीं हो, तब तक परमात्मा की कथा सुने से कोई भाव नहीं है। आज 40 साल हो गए, 50 साल हो गए, 25 साल हो गए, लेकिन कोनो हाथ उठा के कह देती कि आज तक मैं एदे नवधा रामायण बोले के चीज सीखे हूँ, एदे चीज त्यागे हूँ, एदे चीज मोर जीवन में सुधर गए, ऐसे कहने वाला नहीं है। तो ऐसे खातिर तो पुलिस गाने 12 महीना पर नहीं आता, सुनत रहा 12 महीना महीना। तो आओ, बड़े श्रद्धा और लगन के साथ परमात्मा से जुड़ के ये परमात्मा के कथा ला सुनन, ताकि जीवन के उद्धार हो जाए। मनखे तर बड़ा अनमोल है। मानव तन अनमोल है, मिले न बारंबार, तरवर से पत्ता गिरे तो बहु न लागे डार। तो बार बार ये मौका मिलने वाला नहीं है, ये शरीर मिलने वाला नहीं है। अब मिली जी तो का जानबे कि ओ दिन मैं नवकेसर रहेंव का किशोरन रहेंव का सिंगार में। तो चेत लगा के सुन ले, जीवन के उद्धार करना है। और सुंदर कथा प्रसंग है सुंदर कांड। अब ये कांड के नाम भी बड़ा विचित्र है, सुंदर कांड। कोनो कांड ह सुंदर नहीं हो, लेकिन ये सुंदर है। अउ 75% राक्षस जो हे सुंदर कांड में मरे हे, 25% लंका कांड में मरे हे, लेकिन 75% राक्षस जो हे सुंदर कांड में मरे हे। भीषण अग्निकांड ये होय, चाहते तो अग्निकांड लिख देते तुलसीदास जी महाराज, लेकिन नहीं लिखिस। ये सुंदर कांड के नाम मात्र दुए शब्द में रखिस। काबर? जामवंत सियान रहिस अउ हनुमान जी जवान रहिस। अउ सियान जवान, सियान के बात ल जवान मान गे, तो ओकर कल्याणे कल्याण। जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति। सियान के बात ल समझे, आज सियान के बात नहीं समझे, तेकर से घर घर बिगड़े हे। अउ सियान कभू नहीं कहे गलत रास्ता में जा, अनर्गल बात कर, तो जब कही तो सियानी रास्ता तो सही बात लगती। अउ जेन घर में सियान के बात न मान गे, वो घर सुंदर घर बन जाही। आज इही कांड में शुरू शुरू में जामवंत महाराज, ये जो जामवंत के बात ला हनुमान जी धारण करिस, तो आज लंका पहुंच गे। तेकर सेती नाम सुंदर कांड है। अउ इही सुंदर कांड में कथा प्रसंग सुंदर कि आज माता जानकी ला अशोक वाटिका में रावण ह लेगे हरण कर, उहाँ के सब खबर बता के, लंका ला जला के हनुमान जी महाराज पहुंचे भगवान श्री रामचंद्र जी के पास अउ कहत हे कि हे प्रभु, नाम पहारु दिवस निशि, ध्यान तुम्हारी कपाट। लोचन निज पद जंक्रित, जाहि प्राण की बाट। हे प्रभु, सीता माता तो अतका दुख में हे, जेकर सीमा नहीं है, लेकिन प्राण ला त्यागना चाहत हे, लेकिन नहीं त्याग सकत। काबर? नाम के रटन, नाम के जाप, दिन रात पहरा न देने वाला नाम के रटन करत हे। अउ नाम बड़ा प्रभाव है, नाम में सब टिके है। नाम सुमर पवन सुत पावन नाम, अपने बस कर राखेहु राम। नाम में अतका पावर है कि नाम के कारण सब टिके है अउ नामे में ही सब चलत है। अउ नाम के नाम से प्राण निकले के जगह नहीं पावत है। लोचन निज पद जंक्रित, जाहि प्राण की बाट। अउ हे भगवान, हे प्रभु, दिन रात 24 घंटा माता सीता जाप करत हे, जाप करत हे, कि प्राण नहीं निकलत हे, कौन रास्ता से जाए? आपके ध्यान में दिन रात किवाड़ के तरह दिन रात जो है आपके नाम जपन करत अपन दिन बितावत हे। ये प्रकार से हनुमान जी महाराज कहे। अउ फिर का होथे भजन के पश्चात आप कुमारी अंकिता कुर्रे 30 रुपया, तारादास कुर्रे 20 रुपया, ये प्रकार के 50 रुपया सम्मान राशि हम आपको